ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र नमः। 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 ॐ ऐं ह्रीं
शैलपुत्र नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं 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 शैलपुत्र
नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र नमः।